जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। तो अभी 7:14 हो गए हे अउ हमन हो गए हन तैयार दे, है ना। अउ दे अम्मा साड़ी पहिन डरे हे, दीदी वो अपन तैयार हो गए, बस चिंटू बस बचे हे भाई। मोर बेटा बहू के टिकावन होथे, चला टिकावन टिके ला। आवा तो आप मन भी जल्दी जल्दी टिकावन टिके बर, है ना? तो चला, अब थोड़ा देर के बाद हमू मन निकलबो, चिंटू ल पहले तैयार कर लेथन, ओकर बाद गर्मी में तो पूरा मेकअप धोआ जाथे, का मतलब कि मेकअप करे के। उजड़ के साथ। जाओ, वो पार ले जाओ, पार। आवा ना, आवा ना, कैसे आते हो? आवा, बैठा। मोबाइल कहाँ है? आवाज ये लेता है। का बिनत हे सबके साथ? चॉकलेट, ऐसी चीज हे तो बिना। चालू करो ना। लाइट नहीं है यार। वो जावत हुआ। त टिकावन भांवर तो होगे, मतलब टिकावन होगे, भांवर तो होगे, है ना। अउ अभी कंकन छोड़े चलत हवय, ओकर बाद फिर जुआ। सबसे अच्छा लगथे मोला जुआ, शादी में सबसे। मैं जीते रहूँ अपन शादी में। हाँ। पता है? मैं, हाँ, पूरा छह ठो जीते रहा, एक ठो तोर भाई जीते रहा। आखिरी के ना, आखिरी के मेन। ले आ गए तुम्हारे मामा, भागा सब चीज़। दे अपन से तीन दे, बड़े आज कहा थे, जा, बड़े आज दे। तो संगवारी हो, अभी शाम के 4:35 हो गए हवय। हमन ह घर जाए के तैयारी करत हन, तो तैयार वैयार हो गए हन, हल्का फुल्का साड़ी पहिने हन, उधर सब सामान निकल गए हवय। अउ तुहर मामा कुली सब सामान ला ढोआरत हे कार में। कुली नंबर 1 है हम। कार में सब सामान मन ला रखत हवय, है ना। अब निकलबो, अउ एती ले जात जात का बाजार हवय? धनिया डोली के बाजार। हाँ, धनिया डोली के बाजार। जाबो, जाबो नहीं तो मौसम भी बनावत हे। हाँ, और शायद बहुत सुहाना मौसम हे। हे, के टाइम निकलना चाहिए, कहीं भी जा सकते हो, लेकिन बाइक वाले मन बर शाम के जैसे घर जाबो कहिहा, तो वह सही नहीं रहे, पानी कभी भी गिर जाए। तो चला चलथन, निकलबो। ये दे रिया वो आगे। अउ रिया। संगवारी हो, गाड़ी में हम बैठ गए। अउ दे दीदी के सब घर वाले मन ह चिंटू, चिंटू रख लिए। रोआवत हे वाला चुम चुम के। पीछे में दे दे, पीछे। आगे मॉन्स्टर, देखो मॉन्स्टर इधर, देखो, देखो मॉन्स्टर। बाय मॉन्स्टर। अरे ढंग से बैठ, ऐसे बैठ। पैसा को दो। ये लो। हाँ, हमारे यहाँ शादी होती से, है ना, यहाँ है। अभी थोड़ा देर इहों ले बिदा मांग लेथन, ओकर बाद फिर जाबो घर। इहों ले बिदा ले लिए, अब हमन जाथन घर। इधर सब झन बैठत हे अभी। मंजू, तैं अपन घर जा ले। ये संगवारी हो, हमन पहुंच गए धनिया डोली। ए वो गोरी धनिया डोली, कोयली सही तोर बोली, काबर बानी लगाए वो तोरे चेहरा संगवारी, मोरे मने लुभाए वो। आजकल मैं गायक बनत हँव, काबर कि बहुत जगह गाना गात हँव, है ना? तो चला, यहाँ के बाजार के मजा लेथन थोड़ा। 10 रुपये धर के आए, देखा बाजार। तो 10 रुपये में का मिलही? 10 रुपये में जलेबी नहीं मिले। एक ठो समोसा मिलथे। चला तो संगवारी हो, तो ये दे पहुंच गए हन, पूरा सब्जी हवे, मस्त हरा हरा सब्जी। अउ नानू लगत रहिस के बने बड़का बाजार होही, त गांव भीतर जंगल इलाका के बाजार हे, कतेक बड़े रही संगवारी हो। ये भुंजी वाला हे। हाँ, वहाँ दे लेके आवत खुड़िया कोती ले। ये ह संगवारी हो, जेन खुड़िया बांधे ओ जगह ले, मतलब 5 किलोमीटर भी नहीं है, उतने हवय समझ लेवा। ये तालाब ह सूख गे हे। घूम के देख लेला, देखी के बाजार ला। कहाँ के बाजार आए हस नानू? धनिया डोली। साल्हे घोरी के बगल में है धनिया डोली, उहें के बाजार है ना। हाँ, लेकिन खाए पिए कुछ दिखबे नहीं कर, बस साग भाजी, साग भाजी। हाँ, बनत हे, अभी तो स्टार्ट होवत हे बाजार ह। बाबू ह ओती बर सब्जी ले ल गे हे, कती बर गे हे? वो दे हे, ये मेरा कच्चा मछली। ये ले आवत हे बाबू। ये दे, उसना कांदा लेके आए हैं। ये क्या है चिंटू, क्या खा रहे हो आप? गिरा दो। ये ले। ये ले तू चिंटू खा ले भाई। का खात हो? कांदा। मोला खिला, मोला। बढ़िया लगा है, मीठा है। लाई जलेबी। त का ले हस नानू? मिक्सचर, ये अच्छा लगथे ना, ये मक्का चिप्स ज्यादा है, खाली मोला अच्छा लगथे, सिंपल। तहीं खा रे भैया, नमक बस। चली। त ये देखा संगवारी हो, मेरा पूरा रहस लीला टाइप के हो रहिस हे, रास लीला। ये कौरव पांडव वाला हरे के नहीं, ये राम भगवान वाला हरे। हाँ, ये हरे कृष्ण भगवान हे। अउ पूरा सब मूर्ति कना बैठे हे। गांव के नाव धौरा भट्ट, ये भोलेनाथ, अउ ये पूरा रहस, ये बजरंग बली। संगवारी हो, इसना बहुत कम देखे ल मिलथे, ये दुर्लभ चीज हे इसना मन ह। हाँ? ये देखो, ये ह मोर ख्याल से धृतराष्ट्र कस लगत हवय, अब पता नहीं। बहुत अच्छा कलाकारी हे। हाँ? पापा, शकुनी, शकुनी। तब चला चलथन। हमन पहुंच गेन घर, अउ हमर से मिले ला हे दुर्गा अउ तूफान आ रहिस हे। श्वेता। हाँ, तब से बेचारी झुके झुके करत, भगाईच करत। खुश रही, मस्त रही, खुश रहो, मस्त रहो। चला। और देखो, पूरा भीड़ भक्कड़ हो गए हैं। बहरे झारे ल पड़ही ए मन ला, पूरा तूफान आ गे, पानी उनी अच्छा गिरे तैसे हो गए हे भाई पूरा घर ह। ये दे भैया वो आगे हे। कैसे आगे का? अकेला रहे का? त ये दे संगवारी हो, तुहर मामी हे ती झारत बहरत हे, पूरा आंधी तूफान आए रहिस हे कहाथे, त ओती बर के जेन पीपा हवय तेन ह पूरा खिसक खिसक गे हे ओती बर। अब ओला बिहनिया बनाबो ओखर लेखा जोखा ला। अउ एती बर ओ दे बहरत हे। कैसे पत्तो धूमेल ह दिखत हे। ठीक है संगवारी हो। संगवारी हो, घर आए तो पूरा घर ह तो गंदा पड़े रहिस हवय। पूरा बारिश वारिश होइस हे ना, तो हवा गर्रा हो रहिस हे, तो पूरा पत्ता ही पत्ता कचरा हो गइस धुर्रा धुर्रा। तो सब ला बाहर झाड़ डरे, नहीं तो रूम मन ला भी साफ करे हन बाहर बाहर के, है ना। अउ चेंज वेंज दे भी कर डले हन। अब जात हन खाना उना बना के तैयारी करबो। तो ये दे संगवारी हो, साफ सफाई भी हो गए, खाना हो चेंज वेंज भी कर डरे, अब खाना बनाथन। एती मैं पहली भात बनाथंव अउ आज नीचे में कौन आ गए हे? चिकन बनही, ये दे धो धा के रख लिए हवन। अउ ये दे महानता। अउ मसाला भी तैयार हो गए हवय, है ना? अउ तुहर मामा आज बनाही बहुत दिन मैं बनाहूँ आज चिकन। अब मोला अपने बनाए हे, ठीक लगथे। अब एला देख, कहाँ भागत, कहाँ भागत हे? चिकन, चिकन लेग पीस। चिकन, चिकन कहाँ तो भागत हे? पीस नहीं बनाएंगे, लेग पीस बोलते हैं बेटा। संगवारी हो, खाना तैयार हो गए। अब मैं अपन तैयारी कर लेता हूँ, काबर कि लाइट के कोई भरोसा नहीं है, कभी भी गोल हो जाही। तेखर ले अच्छा भैया बना के रख लिए रहिथंव, है ना। अउ फिर लाइट गोल हो जाही, अगर बन भी जाही तो फिर खाए के मजा नहीं, तेखर ले जल्दी जल्दी स्टार्ट कर लेथन। ठीक है संगवारी हो। तो संगवारी हो, आज हमन के सब्सक्राइबर मन के जन्मदिन है अउ एनिवर्सरी भी है। त आज ओमन ला जन्मदिन के अउ एनिवर्सरी के बधाई दे लेबो। तलेश्वर साहू के आज एनिवर्सरी है, तो एनिवर्सरी के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओकर हर मनोकामना ला पूरा करे। अउ मिल्की के आज जन्मदिन है, तहू ला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओकर हर मनोकामना ला पूरा करे। अउ छोटू के आज जन्मदिन है, तहू ला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओकरो हर मनोकामना ला पूरा करे। अउ प्राची पांडे दीदी ला बहुत बहुत धन्यवाद, ओहा हमर वीडियो ला देखथे शुरू से लास्ट तक, है ना। अउ अपन मया दुलार अइसने बनाए रखबे दीदी। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा, अउ अपन मया दुलार अइसने बनाए रखिहा। तब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ मा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।